औज़ुबिल्लाहिमिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मां आहियां मोहम्मद सुलेमान आरी जो अॼु 14 फरवरी 2025 जो ॾियारो आहे ऐं अॼु असां मौजूदु आहियूं साईं मोहतरम हाफ़िज़ मौलवी बदरुद्दीन आगरो साहिब जन वटि। सभ खां पहिरियों त असां तव्हांजा निहायत ममनून व मशकूर आहियूं जो तव्हां पंहिंजे मसरूफ़ लम्हात मां असांजे लाइ चंद घड़ी पहिरियां तव्हां पंहिंजो पूरो नालो ॿुधायो। मुंहिंजो नालो बदरुद्दीन आहे। तव्हांजी ज़ात मुंहिंजी आहे आगरो। अच्छा सर, जीअं तव्हांजी ज़ात आहे आगरो, उन जे मुतालिक़ थी करे तव्हांखे का ॻाल्हि ॿुधाइणी आहे त उहो असां सां शेयर कयो। तारीख़ जे किताबनि में लिखियो पियो आहे जी आगरो जेका आहे कंहिं दौर में हिंदुस्तान में जेको आगरा महल आहे, अच्छा, उनजे जेको आहे कवार में पाड़े में उतां खां निकितल आहे। ऐं ॿियनि तारीख़दाननि में लिखियो आहे त आगरो आग चइबो आहे फारसी में बाहि खे। पोइ उन वक़्त में उहे कुटुंब कबीले वारा बाहि जो कमु कंदा हुआ। पोइ उन जे करे उतां रोम मुराद वारी बारू चइबो आहे सिंध फारसी में, ऐं आग मां मुराद बाहि वारा, त बाहि ते उनजो कमु हलंदो हुयो। अहिड़ा इलाइक़ा उहे मिलनि था पिया जेके जेलस मेर ऐं असांजे छटे जी तरफ़ खां लॻनि था। उते अञा ताईं उते ॻोठ आगरे जा आहिनि जेके उतां मिलनि था पिया। उतां उन हवाले सां बि आगरो असांजो क़ौम आहे। बाक़ी इहा तारीख़ वधीक हिन खां मथे जेको आहे कि वरी मौक़े कंहिं तरफ़ विया आहिनि त मुग़ल आगरो पाड़ो आहे या ॿी दाद सराइनि था या असांजा आगरा बि मुग़ल सराईंदा अहिड़े हिसाब सां उन्हनि जी का तहक़ीक़ असां वटि माण्हू मुयसरु कान्हे का। तव्हांजी विलादत कॾहिं किथे थी? असांजी जनम जेको आहे मोहम्मद साले आगरो 5 डिसंबर 1974 में मोहम्मद साले में जनम। अच्छा सर, तव्हांजो ॻोठ तालुको ऐं ज़िलो कहिड़ो आहे? असांजो ॻोठ मोहम्मद साले आगरो तालुको मेड़ आहे जी। अच्छा सर, तव्हांजे वाल साहब जो छा नालो आहे? मुंहिंजे वाल साहब जो नालो मौलवी हामिदुल्लाह आहे। अच्छा सर, जॾहिं तव्हांजे वाल साहब वफ़ात कई उन में तव्हांजी उमिरि केतिरी? उन वक़्त में मुंहिंजी उमिरि तक़रीबन 30 साल जी। तव्हांजे वाल साहब कहिड़े साल में वफ़ात? 2011। सर, तव्हांजो वाल साहब कहिड़ो कमकार कंदा हुआ? असांजा वाल साहब पहिरियों जवानी में पंहिंजे कारोबार हुकूमत वग़ैरह कंदा हुआ। पोइ वरी जवानी में इल्मु पढ़ण जे लाइ शौक़ु थी पियो। पोइ मदरसे में मेहड़ में असांजे उस्ताद क़िबला साईं मुफ्ती करीम बख़्श मुफ्ती रहमतुल्लाह तआला दाख़िला वरिताईं। उते ई आलिम थिया। उतां फारिग़ तहसील थी करे वरी जेको आहे दरगाह शरीफ़ ते हिन जामे मस्जिद में इमाम थी आया। 1923 में 83 में 86 में थी आया। 23 साल मरी शरीफ़ में इमामत किताबत करे 2000 में वफ़ात थी वई। हिते ख़िदमत कंदा 23 साल जे महकमे औक़ाफ़ जे तरफ़ में थी इमाम मुक़रर। अच्छा, तव्हां केतिरा भाइर ऐं भेनर? असांजे अल्हम्दुलिल्लाह 5 बिरादर आहियूं, 4 भेनरूं आहिनि। अच्छा सर, तव्हां पंहिंजे भाइरनि जा नाला ॿुधायो। मुंहिंजे वॾे बिरादर जो नालो आहे सदरुद्दीन, 2 नंबर ते आउं आहियां, 3 नंबर ते आहे मोहम्मद दीन, 4 नंबर ते आहे कमरदीन ऐं 5 नंबर ते आहे अब्दुल हमीद। तव्हांजा भाइर कहिड़े कमकार सां उनजो वास्तो आहे? जेको वॾो बिरादर आहे उहो दीनी हिसाब सां क़ुरान शरीफ़ वग़ैरह नाज़ पढ़ियल आहे, 5 वक़्त निवाज़ी बि आहिनि ऐं पंहिंजे हुकूमत कबी जेको आहे हारको वग़ैरह कंदा आहिनि। 2 नंबर ते असांजी हीअ ख़िदमत आहे। 3 नंबर ते ॿिया जेके बिरादर आहिनि उहे पंहिंजो कारोबार में थी कंदा आहिनि। सरकारी काम घटि आहे। हिकिड़े खे महकमे औक़ाफ़ में ख़ादम जी नौकरी आहे। 2 बिरादर पंहिंजो कारोबार कंदा आहिनि, किराना वग़ैरह। अच्छा त तव्हां शादी कॾहिं कई ऐं हुनखे तव्हांजी उमिरि केतिरी? शादी तक़रीबन असां जवानी में कई थी, जीअं तक़रीबन 94-95 में असां शादी कई आहे। तव्हां शादी पंहिंजे ख़ानदान में कई या ख़ानदान खां ॿाहिरि? न, ख़ानदान जे अंदरि कई। तव्हांखे केतिरो औलाद? अल्हम्दुलिल्लाह असांखे 2 नंढड़ा आहिनि, 2 नंढड़ियूं आहिनि। तव्हांजे नंढड़नि जा छा नाला आहिनि? मुंहिंजे उन्हनि जा नाला हिकिड़ो अबू बकर सिद्दीक़ आहे, ॿियो अली मुर्तज़ा आहे। अच्छा सर, तव्हांजी जेकी उहा दुनियावी तालीम सां वास्तो रहियो आहे या सिर्फ़ु शुरू खां ई तव्हांजो दीनी तालीम सां वास्तो रहियो आहे? असां हुन पंहिंजे ॻोठ में मोहम्मद साले में प्राइमरी तक़रीबन 4 दर्जा पढ़ी करे
पोइ असां मेहड़ में दाख़िला वरितीसीं मदरसे में। चइनि था जंहिं खां बाद में मां सुत थी वरी प्राइवेट जेको आहे सो मेट्रिक बि कईसीं, पहिरियों हिफ़्ज़ कयोसीं, 93 में हिफ़्ज़ मुकमल करे पोइ दर्स निज़ाम में शुरूआत कईसीं। तक़रीबन 2006 में असां फारग तहसील थियासीं, दर्स निज़ाम में मुस्तक़बिल कईसीं। साईं मुफ्ती करीम बख्श मसीह रहमतुल्लाह ताला अलैहि वटि आख़िरी मुंहिंजा शागिर्द हुयासीं। उन खां पोइ असां BA कईसीं। थोरी वज़ाहत कंदा त तव्हां इहे जेकी दीनी तालीम आहे कहिड़े कहिड़े इदारनि मां हासिलु कई, उनजा नाला ॿुधाईंदा? मौलवी आलिम फाज़िल 3 साल मौलवी जा इम्तिहान ॾियणा पवंदा आहिनि लाड़काणे में। उन वक़्त में असां इहे लाड़काणे में ॾिनासीं। अरबी दीनी मदरसो जेको लाड़काणे सां हुते ई आहे हुते ॾिनासीं। उन खां पोइ वरी असां मेट्रिक बि कईसीं प्राइवेट तौर ते, ऐं MA BA असां कईसीं वरी सखर जो इदारो आहे मदरसे में जेको शाह अब्दुल लतीफ़ यूनिवर्सिटी जे खां मनसलक आहे, उन मां असां BA कईसीं तंज़ीम मदरस। सरकारी नौकिरी में तव्हां कीअं आयो ऐं कहिड़े साल में? मां 2011 में ई अल्हम्दुलिल्लाह सरकारी नौकिरी महकमे हुकम में आयासीं। बाबा जन जी वफ़ात खां पोइ 2 महीना खसी करे बाबा जन जी 7 शोबान ते वफ़ात थी। ज़ुल्फ़र जी 8 तारीख़ ते 7 तारीख़ ते जेको आहे 2 महीननि जे अंदरि मां उहा ड्यूटी तव्हां किथे जो अदा करणु शुरू कयो ऐं एज़ कहिड़े उहिदे ते? पेशवा दरगाह आली हज़रत मखदूम शरीफ़ साईं जी जामे मस्जिद में असां इहा पेशवा तौर ते आदर जो वज़ीफ़ो वठी स्कूल में असां ड्यूटी करे रहिया। असल तव्हां इल्मु अदब सां बि शौक़ु रखो था? हा, कुझु टाइम जेको ॿिहर में पढ़ंदा हुआसीं उन दौरान जेको आहे कुझु दोस्त असांजा हिकिड़ा अदबी संगत जा हुआ, सिंधियत जी संगत जा, उन्हनि सां दोस्ती अबाबी हुई। पोइ जेके बुज़ुर्गनि जा या कंहिं अदीबनि जा प्रोग्राम थींदा हुआ उन में शरीक थींदासीं। कॾहिं मकाले पढ़ण जे लाइ चवंदा हुआ, उहे पढ़ंदा हुआसीं। अञा ताईं उन्हनि सां मनसलक आहे, उनजो तावन या उन्हनि सां प्रोग्राम में शिरकत कंदा रहंदा आहियूं। जॾहिं प्रोग्राम थींदो आहे त अदबी हवाले सां को आलमनि में या कंहिंजो सेमिनार थींदो आहे त उन में शिरकत कंदा आहियूं। वाबस्तगी उन सां रही आहे। अच्छा, रुगो अदबी संगत में वञणु, उन सां वेहणु ॿुधणु, या तव्हां कलम खणी वरी कॾहिं कोशिशि कई आहे त उन्हनि पंहिंजे ख़्यालात कई आहिनि, इल्मी जेके तव्हांजो मुतियालो रहियो आहे उनखे को किताबी फॉर्म में कई, उनखे इनाम रहियो आहे तव्हांखे? उन वक़्त में असां सहाफ़त जे हवाले सां अख़बारुनि में बुज़ुर्गनि जा मकाला तमामु असां लिखियासीं। तक़रीबन सभिनी अख़बारुनि में उहे मकाला छपिजी चुका आहिनि। जंहिंमें काफ़ी तइदाद में जेके बुज़ुर्ग हुआ उन्हनि जा मकाला मां उन में लिखंदो हुयुसि। उहो किताबी सूरत न आणे सघिया, उहो ज़िंदगी जो अहवाल उन्हनि जो उहो असां प्रेस में अंदरि जेको आहे छपराएसीं। ख़ासि तौर ते मेरान अख़बार में असां तमामु घणे तइदाद में तक़रीबन जेके दीनी शख़्सियतूं आहिनि ख़ासि तौर ते इम्तियाज़ी कमु कयो। अच्छा, अहिड़ो मतिलबु तव्हांजो कावश ऐं कोशिश जेका किताबी हुजे उहा किताबी फॉर्म में हिन पीढ़ी तव्हां उहो मौजूदु हुजे जेका तव्हां कई हुजे? हा, उहा मौजूदु आहे। हिकिड़ो किताबु जेको मुंहिंजो प्रूफ जेको मां सहेड़ियो आहे उहो तहरीरात में बुज़ुर्गनि जी 2 बुज़ुर्गनि जी तहरीरात, हिकिड़ो साईं अब्दुल करीम मौसी साहिबु ऐं ॾाढे शरीफ़ वारनि जो उन्हनि जो दीनी इस्लामी मसइलनि में मुतालिक़ किताबु सहेड़ियो आहे जेको 3 फ़ुरूक़ आख़िरी माना उनजो छपी वियो, पर वधीक वसाइल न हुजण करे मां छपजी न आयो आहे। हिकिड़ो इहो किताबु, ॿियो आहे किताबु साईं मखदूम शरीफ़ मुसानी जी तारीख़ जे हवाले सां, उहो बि घर कयो आहे। मुस्तन किताबनि मां हवाला वठी करे उस जो घर कयो अथऊं। उहो किताब बि असांजो पूरो थी चुको आहे। 3 नंबर ते असांजो रफ़ आहे, उनखे फाइनल कयो अथऊं। वठी पंहिंजे वॾनि जो जेको असांजो बुज़ुर्ग ख़ानदान जो जेको बुज़ुर्ग या अहमद सॻो वॾो बुज़ुर्ग हुयो, आलिम दीन बि हुयो, बुज़ुर्ग बि हुयो, अॼु ताईं जो करामत मशहूरु आहिनि त उन जो किताबु ज़िंदगी जो पंहिंजे ख़ानदान सां गॾु मसइला करे उहो बि जमो कयो अथऊं। वठी प्रेस ते न ॾिनो अथऊं वठी। अच्छा, अहिड़ो तव्हांजो किताबु जेको हींअर पब्लिश थियल हुजे? हींअर मुंहिंजो किताबु जेको पब्लिश थियो आहे इहो आहे तर्जुमो दिलबर जो दीदार। असां हीउ किताबु आहे असांजो दिलबर जो दीदार। इन ते थोरी रोशनी विझंदा त इहो दिलबर जो दीदार हिन कहिड़े मौज़ू ते आहे? हीउ बुज़ुर्ग जो हिकिड़ो किताबु लिखियलु आहे अल्लामा जलालुद्दीन सुयूती रहमतुल्लाह ताला अलैह, जिन खे मदीने वारे साईं रूबरू 70 भेरा रूबरू दीदार करायो। अहिड़ो बुज़ुर्ग जो हीउ किताबु लिखियो। ख़ासि तौर ते उहो अरबी में किताबु हुयो, ख़ासि कशफ जे हवाले सां, क़ब्र जे हवाले सां, क़ब्र जे अंदरि छा थो थिए, छा मामला थियनि था, माण्हू हुते कहिड़ी तरह सां गुज़ारे थो, छा थो थिए पियो, इन मुतलिक़ बुज़ुर्ग जो किताबु मां हिनखे सिंधी में तर्जुमो कयो आहे। पहिरियों असांजो किताबु इहो छपिजी आयो आहे।
तव्हांजी ॾाढी सुठी ऐं दिलचस्प कोशिश आहे। सर आख़िर में तव्हां मुख़्तसर ऐं जामी कहिड़ो पैगाम ॾियणु चाहींदा? अल्हम्दुलिल्लाह अलाह साईं पंहिंजे हिसाब सां जेको असांजो इरादो या ख़्वाहिश जेके आहिनि अलाह साईं इल्म सां वाबस्ता रखे ऐं किताबनि सां दीनी इल्म सां अलाह साईं ज़िंदगी जा कुझु असांखे मुहैया करे मुयसरु करे न करी त असां इन में पंहिंजी वक़ुफ़ करे छॾियो ऐं पंहिंजी औलाद खे ख़ासि तौर ते नौजवान ते ज़रूरत आहे की दीनी लाशूरियत असां वटि जेका वधी वई आहे जहालत असां वटि जेका वधी आहे उहा दीन सां गिफ़लत जे करे दीन न पढ़ण जे करे असां वटि इहो मुहैया जेकॾहिं असां इन खे हासिलु न कंदासीं ऐं कोई आइन या को मंशूर तमामु खे न नौजवान नसूल खे न ॾींदासीं त शायदि अञा वधीक असांखे भोगणो पए या वधीक असांखे नुक़सानु थिए। कोशिशि असांजी इहा ई आहे त इहो पैगाम इन स्टेज तां इन मेंबर तां ॾियूं था त इहो ई आहे त दीन जे इल्म सां माण्हू वाबस्ता आहे उहे असां बुज़ुर्ग हुयो असांजो मियां अहमदी जंहिं सिंधी रिसाले में जेको आहे मुनाजात में जेको आहे सो हिकिड़ो मसइलो हुयो उन मसइले जे मथां तहरीर जेका लिखियऊं वठी उहा ख़ासि तौर ते जुमे जे नमाज़ जे हवाले सां आहे उनखे हिननि लिखियो आहे। उनजो उस्ताद हुयो शहदाद कोट जा बुज़ुर्ग जेके हुया ग़ुलाम सदीक़ शहदाद कोटी उन्हनि जे ख़ानदान मां उते पोइ ही नोट कयूं तहरीर लिखियऊं वठी वरी उहे रिसाला जेके आहिनि सो असांखे ख़ैरमंद आरीजन मां मिलिया पछाड़ी में जेका सही आहे उहा आहे मियां अहमदी हुनजो नालो आहे इहो हुनजी पछाड़ी में जेका सही आहे नोट कई आहे हिन किताब खे लिखियो उन ई आहे माना